ਸਸਰੀ ਗਾਜੀ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਰਹੇ ਹੋ ਸ਼ਿਰ ਪੰਜਾਬ ਨਿਊ ਚੈਨਲ ਨਵੀਂ ਤੇ ਤਾਜ਼ਾ ਅਪਡੇਟ ਲੈ ਕੇ ਇੱਕ ਵਾਰੀ ਫੇਰ ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਪੇਸ਼ ਹੋਇਆ ਗੱਲ ਕਰਦੇ ਹਾਂ ਕਿ ਇਸ ਵਲੇ ਦੀ ਜਿਹੜੀ ਵੱਡੀ ਖਬਰ ਸਾਹਮਣੇ ਆ ਰਹੀ ਹੈ ਜਗਦੀਸ਼ ਟਾਈਟਲ ਜੀ ਹਾਂ ਸਭ ਲੋਗ ਇਸ ਨਾਮ ਨੂੰ ਜਾਣਦੇ ਨੇ ਔਰ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸ ਦਈਏ ਕਿ ਸਿੱਖ ਕਤਲੇਆਮ ਮਾਮਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਜਗਦੀਸ਼ ਟਾਈਟਲ ਨੂੰ ਅੱਜ ਦਿੱਲੀ ਦੀ ਅਦਾਲਤ ਵੱਲੋਂ ਦੋਸ਼ੀ ਕਰਾਰ ਦੇ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਜੀ ਹਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਕਿ ਗੁਰਦੁਆਰਾ ਪੁਲ ਬਖਸ਼ ਦੇ ਨੇੜੇ ਜਿਹੜਾ ਤਿੰਨ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਜਿਹੜਾ ਕਤਲ ਦਾ ਮਾਮਲਾ ਹੋਇਆ ਸੀ ਔਰ 1 ਨਵੰਬਰ 1984 ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਸਾਰੀ ਜਿਹੜੀ ਘਟਨਾ ਇਹ ਵਾਪਰੀ ਸੀ ਔਰ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸ ਦਈਏ ਕਿ ਇਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਸੀਬੀਆਈ ਵੱਲੋਂ ਜਿਹੜਾ 2023 ਦੇ ਵਿੱਚ ਆਪਣੀ ਚਾਰ ਸ਼ੀਟ ਜੜੀ ਆ ਉਹ ਦਾਇਰ ਕੀਤੀ ਗਈ ਸੀ ਹੁਣ 40 ਸਾਲਾਂ ਬਾਅਦ ਜੜਾਇਆ ਉਹਨਾਂ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਜਿਹੜੀ ਰਾਹਤ ਦੀ ਸਾਸ ਮਿਲੀ ਉਹ ਲੋਕਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਖੁਸ਼ੀ ਆ ਜਿਹੜੇ ਇਸ ਮਾਮਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੀਆਂ ਜੁੱਤੀਆਂ ਘਸ ਗਿਆ ਅਦਾਲਤ ਦੇ ਚੱਕਰ ਲਾ ਲਾ ਕੇ ਹੋਣ ਜਾ ਕੇ ਜਿਹੜਾ ਉਹਨਾਂ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਜਿਹੜੀ ਰਾਹਤ ਮਿਲੀ ਹੋਏਗੀ ਜਦੋਂ ਕਿ ਦੋਸ਼ੀ ਕਰਾਰ ਜਿਹੜਾ ਜਗਦੀਸ਼ ਟਾਈਟਲਰ ਨੂੰ ਜਿਹੜਾ ਆ ਅਦਾਲਤ ਵੱਲੋਂ ਦੋਸ਼ੀ ਕਰਾਰ ਦੇ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਹੈ। ਆਜ ਜਗਦੀਸ਼ ਟਾਈਟਲ ਦੇ ਖਿਲਾਫ ਕੋਰਟ ਨੇ ਜਹਾਂ ਕਿ ਦਿੱਲੀ ਮੇ ਰਾਉਜ਼ ਐਵੇਨਿਊ ਕੋਰਟ ਜੋ ਸੀਬੀਆਈ ਕੋਰਟ ਹੈ ਉਸਨੇ ਜਗਦੀਸ਼ ਟਾਈਟਲਰ ਦੇ ਖਿਲਾਫ ਆਜ ਜੋ ਚਾਰजेस ਫ੍ਰੀਮ ਕੀਏ ਹਨ 3 ਸਿੱਖੋਂ ਦੇ ਕਤਲ ਕੇ उन्नीस सौ चौरासी का खतरेआम को में गुरुद्वारा पुल बंगश जो के सेंट्रल दिल्ली में गुरुद्वारा साहब को आग लगाई गई और साथ वहां पे तीन सिखों को जलाया गया और उसमें घरचरण सिंह बादल सिंह के ठाकर सिंह और ये केस जगदीश टाइटल के खिलाफ नानावती कमीशन की रिपोर्ट के बाद शुरू हुआ हुआ था मगर अनफॉर्चुनेटली जगदीश टैट के खिलाफ केस कोई भी रजिस्टर नहीं हुआ था क्योंकि इनकी अपनी सरकार थी और उसके बाद उस गांधी की सरकार में था उसके बाद जब नानावती कमीशन में फिर एविडेंस आया इसके खिलाफ तो नानावती ने रिकमेंड किया कि इसके जगदीश टैट के खिलाफ कत्ल के का केस रजिस्टर हो तब भी जो जूनियर मिनिस्टर था तो दो में जे केस रजिस्टर हुआ जब पार्लियामेंट में डिबेट हुई पार्लियामेंट ने डिमांड किया कि के, केस रजिस्टर हो और तब इसको यूनियन कैबिनेट से इस्तीफा भी देना पड़ा मगर अनफॉर्चुनेटली जल्दी ही सीबीआई ने भी इसको क्लोजर रिपोर्ट फाइल कर दी 2007 में बिना प्रॉपर इन्वेस्टिगेशन किए क्योंकि कांग्रेस की सरकार थी और ये uh, 2007 में जब उन्होंने क्लोजर रिपोर्ट फाइल की तो हमने जाके कोर्ट में उसको चैलेंज किया और ये कहा कि सीबीआई ने प्रॉपर इन्वेस्टिगेशन नहीं की और गवाहों को ही नहीं शाम किया तो कोर्ट ने ये इसकी सीबीआई की क्लोज रिपोर्ट को रिजेक्ट किया और सीबीआई को डायरेक्ट किया कि इन्वेस्टिगेशन फर्दर करो 2009 में फिर ये जो लोकसभा इलेक्शन से पहले फिर सीबीआई ने इसको दूसरी बार क्लोज रिपोर्ट फाइल कर दी और उसको क्लीन चिट दे दी उसके बाद साथ ही कांग्रेस ने इसको टिकट भी दे दी तो इंसिडेंट हुआ जब होम मिनिस्टर के एक जर्नलिस्ट ने जूता मारा तो उसके बाद जाके इसकी वो टिकट जो विद्रॉ हुई और उसके बाद जब हमने कोर्ट को फिर बताया कि सीबीआई की इन्वेस्टिगेशन में बहुत खामियां हैं तो कोर्ट ने फिर इसको रिजेक्ट कर दिया सीबीआई की क्लोज रिपोर्ट को और ये डायरेक्ट किया कि सीबीआई फर्दर इन्वेस्टिगेट करे अनफॉर्चुनेटली तीसरी बार फिर दिसंबर 2014 में सीबीआई ने फिर इसको क्लोज रिपोर्ट दे दी हमने फिर उसको चैलेंज किया तो ये दिसंबर 2015 में कोर्ट ने रिजेक्ट सीबीआई की क्लोजर रिपोर्ट को रिजेक्ट किया और साथ में ये भी कहा कि ये बार बार बना प्रॉपर इन्वेस्टिगेशन किए क्लोजर रिपोर्ट फाइल कर रहे हैं तो इसलिए कोर्ट इसको मॉनिटर करेगी कोर्ट ने इसको मॉनिटर किया और कोर्ट ने मॉनिटर करने के बाद ये जो पुख्ता सबूत आए और उसके बेसिस पे सीबीआई ने इसके खिलाफ चार्जशीट फाइल की कोर्ट में जो जगदीश रोप दायर हुए हैं चार्ज फ्रेम हुए हैं कत्ल के तीन सिखों के कत्ल का मुकदमा और गुरुद्वारे को जलाने का मुकदमा उसमें सिर्फ जगदीश के खिलाफ ये जो चार्जेस फ्रेम हुए हैं इसमें जो मेन विटनेस था जो मेन गवाह था यानी सुरेंद्र सिंह और जो तीन गवाह अभी और हैं जो कि चश्मदीन गवाह हैं जिन्होंने जगदीश टैटर को वहां पे देखा उन्होंने सीबीआई को बयान दिया और उन गवाहों की बयान के बेसिस पे ये कोर्ट ने आज रोप दायर किए हैं जगदीश टैटर के खिलाफ और अब इसके अगेंस्ट अगेंस्टर जैसे सज्जन कुमार जेल में है आज छह साल हो गए सज्जन कुमार को जेल में बैठे हुए जैसे जजन कुमार जेल में है बहुत जल्दी हमें उम्मीद है कि जगदीश टैटर को भी सजा होगी ये जे भी जेल में होगा थैंक यू ਸ਼ੇ ਪੰਜਾਬ ਨਿਊ ਚੈਨਲ ਨੂੰ ਲਾਈਕ ਸ਼ੇਅਰ ਔਰ ਕਮੈਂਟ ਜੁ ਕਰੋ ਤਾਂ ਜੋ ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ ਨਵੀਆਂ ਤੇ ਤਾਜ਼ਾ ਅਪਡੇਟ ਮਿਲਦੀਆਂ ਰਹਿਣ ਔਰ ਨਾਲ ਦੀ ਨਾਲ ਬੈਲ ਆਈਕਨ ਨੂੰ ਦਬਾਣਾ ਨਾ ਭੁੱਲਣਾ ਤਾਂ ਜੋ ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ ਸਮੇਂ-ਸਮੇਂ ਸਰ ਸਾਡੀਆਂ ਨੋਟੀਫਿਕੇਸ਼ਨਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਮਿਲਦੇ ਰਹਿਣ ਫਿਲਹਾਲ ਤੁਸੀਂ ਦਿਓ ਮੈਨੂੰ ਇਜਾਜ਼ਤ ਔਰ ਦੇਖਦੇ ਰਹੋ ਸ਼ੇ ਪੰਜਾਬ ਨਿਊ ਚੈਨਲ